आपने कहा भगवान के जवाब सही थे। हेलो, हमने पूछा वैसे कितने लोग अपने घर में रहते हैं अपने घर में? हाँ हम रहते हैं, हमारे सब ठीक बा? हमारी घर है हमारा। का ठंडा में दिक्कत होता, खाना पीना बनाए के पड़ता। अच्छा ठीक बा। अरे हमरा के रोक दी? हमरा घर में तो हमरे राज चलेला। तू कह देलू नु हमरा के। तू देखो हम कैसे आवतानी। तू चिंता मत कर, हमरा के हमरे घर में केहू रोके वाला नहीं के। ठीक बा, रखो। का दिन भर पेपर पढ़त रहेनी? है चाय ली ही। ए जी, हमरा वैसे एगो बात कहे के सोचतानी। एमे सोचत का बारू? सोचे वाला कौन बात पर कह ना तू हमरा से। सोचतानी तनी नैहर से घूम आईती। माई बाबू अकेले बालो, आ ठंडा के दिन आ गइल बा, आ बूढ़ पुरानिया हो गइल बालो, आ केहू देखहु वाला नु नहीं खे। हां ठीक है सोचत तारू। आखिर ओहू लोग के देखे खातिर कोई चाही नो जी। अच्छा तहार भैया भाभी कहां बालो? अरे भैया भाभी तो बाहर बालो। भाभी गांवे आवे के चाहबे ना करेली, आ मातारी हमर बाहर जाए के चाहबे ना करेले। एही से नु सब दिक्कत बा। हां तभी महारानी नैहर जाई है। हे 11-18 में है बूढ़ के छोड़ के इनकर तो साफ दनाई दहा गई बा। ए अते हुई करे वड़ी से बोला तारे साहब। आज तो तेही सोच एकरा तनिको चाव चिंता बा हमार। एकरा तो खाली अपने माई बाप के चाव चिंता बा। तेहू सोच अपना माई बाप के बारे में भेजे तारे जो जो कइले बारा। अरे में खिसियाए वाली कौन बात बा? इनकर माई बाप होलो त ई सेवा ना करिए त के करी? अरे हम पानी ने तोरा खाती हमरा के ते जन्म देले बाई तो हम तोर सेवा करब। आ इनकर माई बाबू इनका के जन्म देले बा त इहे ने सेवा करी है। तू जा हो, तू तैयार हो खा जा। हम रोवे चलते तो ये घरवा में बानी, ना तो होइसन घर में हम 1 मिनट ना रहत। ना जा जा ई सब ना कहे के। अरे ते काहे घबरात रे? हो मानी नु रोक 1 मिनट अब से उपाय लगाओ। कैसे? ऐसे पत्नी गई मायके, पति हुआ पुरानी प्रेमिका के साथ फरार। पत्नी का रो रो कर हुआ बुरा हाल। दोनों ने मंदिर में रचाई शादी और पत्नी की हो गई बर्बादी। बर्बादी का जरबा हो गया। सरकार ने सूचना जारी की है कि पत्नी ठंड के दिनों में अपने मायके ना जाए और अपना घर परिवार का माहौल सुखदायी बनाए रखे। अरे बाप, हम ना जान छोड़ के हो कोरियाठी राड़ी कितना दिन से पीछे पड़ल बिया। वही लेके भाग जाई पापे बा। समय बहुत खराब हो गई बा माई, बहुत समय खराब हो गई बा। जुग खराब होई ना, जुग तो खराब कर रखई फोन। जब से फोन चलल बा तब से लइका लइकी सके बाग रोकाता। दिन भर हलो हलो कइले रहता है सब कमर में घुस के। अभी जुग बाँचे लायक नहीं खे। अब शिवे गुरु जवन करी है तवन करी। मोदी जी का बस के कुछ नहीं खे रह गई। कोई के कुछ कहे लायक नहीं खे कि के कब का कर दी, केकरा मन में का छुपल बा। कोई मतलब बता नहीं के सकता। आजकल ऐसा जुग हो गइल बा, मोबाइल के आ गइल बा जब से मोबाइल। अच्छा तैयार हो गइल? गाड़ी बुला दिले वाली 5 मिनट में गाड़ी आवत होई। ना जी, ना ना जा ना तू सेवा करो माई के। हम तो चाहम कि कुछ पैसा कौड़ी के होई जरूर तो बोली हा। अरे ना जी, अरे ना जी, हम नैहर ना जाए। अपने माई के फोन करके कह देनी है कि तहार बेटा पतो हाल तू ही बुझ। हमरे खातिर नीमन चाहे बाउर, हमारे नु ससुरा कामे आई। अपना धनवा में से हमरा के दे देबू का? ना लेकिन माई बाबू हॉल तो माई बाबू के तो सेवा करे के छोड़ी ना, हम अपना सास के छोड़ के उनकरा के सेवा करे ना नु जाए। हमरा त भाई के धन लागी त में से आधा आधा बांट दिलु का? ठीक बा जौन बुझाए तो कर। नीमन चाहे बाउर, हम अपने सास के सेवा करेम। आमा जी आई और आंग मत को दी। हटा होने बड़ी आईली है आंग माच करे खाती।
15 दिन से गिरल रहनी है त पूछा तलू ह हमर बेटी हमर देहना त ना कर द तू त हमरा के क के जुरवाइए दे साग से ना जुरान त साग का पानी से जुरा जा। भैया ऐसा ही कुछ दिमाग लगाई आ झगड़ा के शांति से सुलझाई। आप बताई लोगन कमेंट करके कि ई सीरीज जौन हमनी के घर परिवार नाम से बनैले बानी सन ई कैसन लागल ह, एमे के कौन सा सीन देख के बहुत मजा आयल ह, कौन डायलॉग अच्छा लागल, कमेंट करी लोगन और शेयर ज्यादा से ज्यादा करी लोगन। शेयर वाला बटनवा होई, शेयर करी लोगन ज्यादा से ज्यादा, काहे कि ई सीरीज बनावे में बहुत मजा आयल ह और मेहनत भी लागल ह। तो रउआ लोगन अगर चाहेम लोगन शेयर करम लोगन तो हमनी के एकरा के बहुत आगे बढ़ाएम सन और हमेशा एपिसोड ले आवत रहेम सन, बहुत मजा आई आगे। तो देखत रही लोगन घर परिवार।